हेलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। हो बागंबर वाले। हो बागंबर वाले। हाँ, बागंबर वाले। हाँ, बागंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कोई तो चढ़ावे शिव जी धोआ धोआ चाउर। कोई तो चढ़ावे शिव जी धोवा धोवा चाउर भोला, धोवा धोवा चाउर। धोवा धोवा चाउर भोला, धोवा धोवा चाउर। मैं तो चढ़ाऊं कच्चा दूध हो बाघंबर वाले। मैं तो चढ़ाऊं कच्चा दूध हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया। कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया। बेल कर पतिया हो भोला, बेल कर पतिया। बेल कर पतिया हो भोला, बेल कर पतिया। मैं तो चढ़ाऊं धतुरा फूल हो बाघंबर वाले। मैं तो चढ़ाऊं धतुरा फूल हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार जयकारा लगाना हे, नइ आए ते मन जल्दी आ जा। प्रेम से बोल शीतला मैया की जय, दुर्गा मैया की जय, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देवता हे, तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होथे। जे कथा में आ जाथे, वो देवी अउ देवता के उपाधि पाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कथा का महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा पावन धाम, ग्राम कुनकुनी। कइसे? हमर छत्तीसगढ़ी में कहावत, मोर पेट ह कुनकुनात हे। कइसे? भक्ति घलो कुनकुनाथे। हाँ, हृदय में जब तक भक्ति नइ जागही, तब तक कथा कइसे होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नारी दू ठन हे, भगवान के एक ठन भक्ति घलोक नारी हे, अउ माया ह घलोक नारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भक्ति नारी धारण करबे ना, त भगवान के आगमन होथे, अउ माया नारी, हाँ, धारण करबे, त भगवान के जाना होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते नारी ल अपनाहू, ते मन तुमन समझ जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? बिना भक्ति के विश्वास नइ होय, अउ विश्वास हे तब तो कथा चलत हे। कइसे? मुड़ी ल डोलाव। विश्वास हे तब तो कथा होथे का, अउ विश्वास हे तब दुनिया टिके हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाप के प्रति बेटा ल विश्वास हे, कइसे? माता के प्रति, हे नी, बेटी ल विश्वास हे, हाँ, भाई के प्रति भाई ल विश्वास हे, सास के प्रति बहू ल विश्वास हे, तब तो परिवार चलत हे, चलत हे नी? कइसे? अब परिवार बने हे तब गांव बने हे, गांव बने हे तब देश बने हे, अब देश बने हे तब कथा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बिना विश्वास के कहीं नइ होय जी, अब विश्वास हे तब तो अतका बड़ कथा रखे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वास हे, अब फायदा होथे तब कथा ला आयोजन करथन, बिना फायदा का आदमी कहीं नइ करे, मैं बता देत। कइसे? फायदा हे तब तो लेथन, भले खाली हाथ आथन, लेकिन इहां कुछ न कुछ लेके जाथन। हाँ, बता दे ओला, विश्वास हे कहाथे कहे। उसने फुसुर फुसुर गोठियाहू ते मन मोर से बच के रहू, मैं बता देत। कइसे? मोर नजर सब डहर पड़ जथे, भोरहा मत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो, दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब वाणी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम। हमला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा हो। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। हाँ, बैठ। ये यूट्यूब वाला तोर में डार दिही, ओकर नंबर ले ले रहिबे गा। सबो झन कर मोबाइल हे, सबो झन इसने करेन त होई तो। ओकरे बर तो ये यूट्यूब वाला मन हावे, वो सबो के मोबाइल मन में सब, हाँ, चल दिही दाई ददा हो, है नी? कम से कम अभी कथा में ध्यान दो, अंते नहीं मोबाइल स्विच ऑफ करो। अउ जे टांगहू ते सोचे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे रामा रामा राम, सिया। गाय घलोक लागे, कई झन के चलथे ते नहीं चले। ये एला चुपे रहिबे, तोरे बनही वो। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना हे, एला उलाना हे। तब कथा म आनंद ही जोरदार, मन आनंद हो जाए, है ना? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर रामचरित मानस, कइसे? ए तुलसीदास एकर नाम का रख दे हे? रामचरित मानस। मानस मतलब मनखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मन ल जे मना डारिस, है नी, उही रामचरित ल जान डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन ही राजा, मन ही प्रजा, मन ही पक्का दूत, हरि भजन को गाइए, यह मन का प्रतीत। अरे मन ल मना डारे, उही तो मानस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अधर्म काम से बच जा, आचरण ल बना ले रामचरित। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। किसे? चरित्र जे बना लेथे, मन ल सुधार लेथे, तिही रामचरित मानस ल जानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम रामचरित मानस हे। अब एला देने वाली कोन हे वो? रामचरित मानस ल, एला कोन दे हे? मौसा? मौसा दिही मार गारी खवाहू। तुंहर संगवारी पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया दे हे एला। हाँ, एक दिन के बात हे, नावा नावा नींद शिव जी लेवा के लानिस गा पार्वती ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नावा नावा नींद लेवा के लाने हे, एक काम करो ना, कुल्ला ल एती लगा ना। त ये तो गए हाथ। त एती ओधा हो जाही का? हव, चलत हे, फेर हा पाछू डहर जात हे। एती गदगदा जाही, एती से का मतलब? कभी भी आओ स्टेज में, ये थोथना में परे तब ठीक है। है नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। बनही? हाँ, भले कनी खसक जाहू दादा, ये तरतरा जात हे। एक तो अइसे गर्मी, अउ हमन वहाँ 3 बजे, हाँ, बड़ा कृपा हे भगवान, हमन ला वहाँ 4:30-5 बजे बइठा रहे थे। है नहीं, तिहाँ इहाँ फेंकत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। हाँ, संदेश हे हमर, हाँ, समिति वाला भैया मन के, हाँ, जो भी दान करहू ते मन ह उधार लिखो, स्टेज में नहीं आना है, कहना है। हाँ, हाँ, निवेदन है, अब एकर मर्यादा ल बना के रखो, कम से कम जे मन ल दान देहू ते मन ओती दुहू कहा, दुहू कहा था वो, सुकुरदुम हो जा। है नहीं? हाँ, तो ओती दू, एक झन 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, एक झन गुड्डू आ रहिस हे। हाँ, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पार्वती मैया नावा नावा नींद लेवा के लाने हे कोन? शंकर जी महाराज। अब आँखी मूंद के बइठ गे ना माँ, है नहीं, ओकर हाथ के पानी नहीं पीस, न ओकर संग गोठियाइस बतराइस नहीं गा। कइसे? नावा नावा नींद शादी करके लाने हे, अउ पति नहीं गोठियाही, तो नारी जीवन बने रही। कइसे? पार्वती रोए लग गे, मालिक, अइसे संसार भर के दूल्हा डउका हो जा, ते सब नारी करम फूट जा, है नी? संसार भर के उसने दूल्हा हो जाही, शंकर जी सही, त सब नारी के करम फूट जाही। हाय रे मोर मुसर, ते नहीं दूसर हो जाही। गड़बड़ होही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती, हाँ, पार्वती मैया दुख हो गे। हाँ, ये जगह भूत आय का दई, आँखी कान मूंद के बइठे हे। कइसे? त मन में संशय हो गे पार्वती के। दू ठन संशय देखिस का, ओकर मुड़ी में एक झन माईलोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के मुड़ी में एक झन माईलोगन बइठे हे पार्वती। हाँ, क्रोध हो गे गा, सब ल सहि जही माता मन, हे नी? सब ल सहि जही, लेकिन एके ठिन चीज ल नी सही। हाँ, तीन जुवार के खवइया हे, त दुए जुवार खा लिही वो। कइसे करबे यार, हमर कारड में कम चाउर मिलथे बहिनी। तीन जुवार के खवइया हन ते दुए जुवार खात हन। कइसे? पांच ठन साड़ी पहिरइया हे, ते दुए ठन साड़ी में अपन जीवन ल बिता दिही। कइसे करबे यार, गरीबी परिस्थिति हमर पति के, हम चला लेथन बहिनी दू ठन कपड़ा। गहना गुट्ठा पहिरइया हे, त वो रेडीमेड में काम चला ले। कइसे? अउ नारी जीवन में अउ नारी आगे सहिबे। अभी कइसे सीट ले कर दे? सऊत ही त हूँ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी जीवन में अउ नारी कोनो आगे ते सही। कइसे? फट शंका माता मन के मन। हाँ? मान लो अभी कुनकुनी में कई झन कथा सुने ला आथे, अब गली में को झन पहचान के मिल गे, अउ चल न बहिनी, हमन तो जात हन, कहीं कोनो बइठार के नान ले, हे नी, त संझा तोर भातो उजार कर दिही वो। कइसे? मोला बइठार कथों, तोर जांगर नी चले? कते दुखहिल बइठार के नाने। अरे वो तो बहिनी हो, फलाना घर के काका के बेटी ते, अई हम का जानन दे। कइसे? फट शंका। कइसे? पार्वती के मन में उही बात आ गे। अगवा के एकर बुकिंग रहिस ते हमला काबर शादी करके नानी? न गोठियाए न बतराए, आँखी कान मूंद के बइठ गे हे। अउ एक ठन अउ शंका, कइसे? ये का मुड़ी के माला ल पहिरे हे दई? हमर संसार में बेइज्जती करत हे। एला गोंदा फूल के माला नी मिलिस हो, चाहती ते धतूरा फूल के माला ल पहिर लेती। त ये का कुकुर मुड़ी, ये बेंदरा मुड़ी के माला ल पहिरे हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन में संशय होय लग गे। शिव जी कब जागे कहिके वो देखत हे। ये जटा म माईलोगन बइठे ते कोन हे? तग भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जटा म बइठे ते कोन हे? जगत पावनी गंगा। प्रेम से बोल गंगा मैया की जय। ये कब आँखी उघारे कहिके पार्वती मैया देखत हे गा। एक दिन शिव जी के नेत्र खुल गे, हब ले गोड़ ल पकड़ डारिस हे, अउ आँखी मूंद दिही दई दई। अउ गोड़ ल पकड़िस ना, तब कहे लगे, पार्वती, क्या इच्छा है? कथे, मोर मन में दू ठन संशय है महाराज। कइसे? है नी? ये जटा म बइठे ते कोन माईलोगन हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अगवा के बुकिंग कर रहे त हमला काबर बर बिहाव करे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन हे तेला बता। शिव जी कथे, त तिही पूछ ले न वो कोन हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिही पूछ ले, वो जटा म कोन हे तेला। एकर करेजा में त आगी बरत रहय ददा। कइसे? कस ओ बहिनी, हे नी? नारी जीवन पति चरण सेवा करना होथे। अउ ते मोर घर वाला के तरवा म चढ़ के डिस्को डांस करत हस। कोन आते हे बोल? अइसे किहिस नहीं। तब कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ। प्रेम से बोल गंगा मैया की जय। मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ, हे नी? मैं पाप नाशनी गंगा हूँ। अइसे कहाथे गा। ओ तेकर करेजा म आगी बरत हे, ते कहीं हो, ओतका जुवार नइ खेपे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत पावनी गंगा, त्रिलोक पावनी गंगा, मैं ये गंगा, वो गंगा। पार्वती करेजा म आगी बरे हे ददा। पार्वती कथे, मैं ये गंगा, वो गंगा कथस। महूं तोला चैलेंज देत हों गंगा, मैं दुनिया में ऐसा गंगा प्रकट कर दूं, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। अइसे किहिस गा। दुनिया में ऐसे गंगा प्रकट करहूं गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। अइसे किहिस गंगा कथे, वाह, फोकट के चैलेंज झन कर। कथे, हो, देखबे, दोनों ठन गे गा बात। माता मन झगरा होथे त रट रट ले फोरथे। अब इही मन सके हमर पिराथे। दिन भर में एक घांव छोकरा मन के फूट गे तब बरे। अब इकर मन के हा, हे नी, वो 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटही, वो अंगरी घलोक जानथे, फूटना हे रे कहिके। अइसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती गंगा में दोनों में विवाद होगे। शिव जी कहे लग गे, हटाव ना पार्वती, कथे तोरे सेती तो हे, सब झंझट ल धरे हते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन मन में अउ संशय हे। कइसे? का संशय? कथे दुनिया में हमर बेइज्जती करत हस, तोला गोंदा फूल के माला नइ मिलिस ओ, चाहते धतूरा फूल के पहिर लेते। ये कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी दई, ते पहिरथस। संसार के मन देखत होही, पार्वती घर वाला हा जनम जकहा भूत आय, ये भूत ला जागथे, प्रेत ला जागथे, मन का मंतर जंतर जपथे दई, संसार में हमर बेइज्जती नइ होथे? अइसे किहिस नहीं। कहे लगे पार्वती, ये काकर मुड़ी तेला जानना चाहत हस? जानबो कहिके पूछत हन। तब पार्वती कहे लगे, न कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी हे, त का मुड़ी? कथे तोर मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे हमर मुड़ी त हमर में फिट हे, एती ल देखना, वंते ल देखथस। अउ कोचा कोन? ओकरे सेती त आमने सामने बइठे हन का? तुमन हमन ला देखो, हमन तुमन ला देखबो। श्रोता, हे नी? हाँ, ला देख के प्रवक्ता तरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो आमने सामने बइठे जाथे का? कइसे? श्रोता भगवान के रूप हे, ईश्वर अंश जीव अविनाशी। अउ हजारों आदमी सब बइठे हो, अउ हजारों रूप हे भगवान के, ओला देख के ही वक्ता ह तरथे दाई ददा। एकर सेती आमने सामने बइठे जाथे, त ओमन तरी डहर ला देखत। कथन ध्यान रहा, अंते नहीं ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लगे, तोर मुड़ी के माला हे, हमर मुड़ी त हमर में फिट हे। कहाँ के? कहे लगे पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जठरे पुनरपि शरणम। कइसे? बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है पार्वती। त मीच जनम लेथों, मरथों, अउ तें ह नी मरस। कइसे दो बूंद जिनगी वाला पोलियो ड्राप पिए हस ओ? कथे राम नाम अमृत पान करे हंव पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोला तें प्रेम नइ करस माली, त तो मोला मरे जिए चकल्लस में छोड़ दे हस, कहिके फस फस रोए लग गे गा। शिव जी कथे तें काबर रोथस ओ? कथे रोबो नहीं, हमला मरे जिए चकल्लस में छोड़ दे। हाँ, महूं ला अमर बना देते महाराज, अमर कथा सुना देते, अइसे किहिस नहीं। तब तो शिव जी कहे लग गे, पार्वती, अरे तुमने राम नाम का चाहना ही नहीं किया। कइसे? कोनो बिना मांगे कहीं चीज ला थोरे दे देबे गा, मांगही तब देबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो, हाँ, शिव जी महाराज ओकरे कर रामचरित मानस ल रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब पार्वती अमर होइस हे, ये राम कथा ल सुन के, नहीं तो ओकरो काठी पर जात रहिस हे। कइसे? त देवी असन ह मर जात रहिस हे, त हमर असन ह राम कथा नहीं सुनबो त बांचबो? इही अमर कथा हे, अउ दुनिया में कोई अमर कथा नहीं। कइसे? तब शिव जी कथे, "चल पार्वती, तोला अमर कथा सुनाहूं" कहिस। त एकर नी बने, कथे, "नी बने, तोला भर अमर बनाना हे। यहाँ सांप जोड़ हे, बघवा हे, बइला हे, ये मन ला अमर बना दूं, जेला पही तेला हटक दिही ओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिछी रहा तेला डारा म फेंक दिस, बड़े जान सांप हे तेला, अब भिभोरा म कोचक दिस, अउ त्रिशूल धरिस, पाछू म पार्वती, आगू म शंकर जी, अउ चल, अउ कैलाश के ऊंची चोटी, माउंट एवरेस्ट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे दोनों झन गा, त आगू म नंदी बइठे रहा, "चल महाराज बइठ," कथे, "गेट आउट, कोई जरूरत नहीं।" मोर बइठार के लेगबे अउ जेला पाबे तेला हुमेलबे रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन पैदल जाबो, बघवा आगे, बइठ दई कथे, नी बने। तहू ल अमर नी बनाना हे, केवल पार्वती ल अमर बनाना हे। शिव जी आगू में, हे नी, पार्वती पाछू में, दोनों चले लगे कहाँ? माउंट एवरेस्ट, कैलाश की ऊंची चोटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब शिव जी आगू में जात हे, पाछू में पार्वती, दोनों चले लगे अमर कथा सुनाए बर एकांत में जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होई के। नाचत भोला मगन होई के, नाचत भोला मगन होई के। नाचत भोला मगन होई के, नाचत भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत भोला मगन होई के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चले लग गे राम कथा, अमर कथा बोले बर। शिव जी महाराज बड़े जान बरगद के रुख रहय ना, तेकरे खाल्हे में बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बर के पेड़ का हे, हे ना, ब्रह्मा के मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। What वृक्ष कथन ना, वो ब्रह्मा के निवास रहिथे, तब काय वो बर के पेड़ ह, ब्रह्मा के मुड़ी। शिव पुराण में वर्णन हे। हाँ, झूठ बोल दिस ब्रह्मा शिव जी करा, हे नी? तो पांच ठन मुड़ी रहिस ब्रह्मा के, एक ठन मुड़ी काट दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ते झूठ बोलथस, विधाता होके मोर कर झूठ बोलथस, तब दुनिया ल का करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? शिव जी महाराज कहे लग गे, मुंडी ल काट दिस शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मुंडी ल काटिस ना, त वो 14 किलोमीटर ले ढुलत गिस वो। हाँ, अउ 14 किलोमीटर ले ढुलत गिस, त मुंडी काटही त रुधिर तो बहे करही का, लहू गा। उही कर्मनाशा नदी होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्मनाशा नदी, हाँ, उही लहू। ब्रह्मा ल श्राप दे दिस, जा, आज ले, हे नी, ये कर्मनाशा नदी बनही, अउ जे जीव एला छीही, हे नी, ओकर कर्म नाश हो जाही। मालिक, अतका बड़ मोला श्राप दे दे, त मुड़ी कटे हे, तेला त आशीर्वाद दे दे। कइसे? त उही का बनिस हे? बर के वृक्ष। हाँ, जा बर वृक्ष बन। एमे जो याचना करही, पूजा पाठ करही, कथा भागवत करही, त ओकर जीवन सफल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एकरे नीचे में तहू निवास कर ले न मालिक, तोरो निवास हो जाय। तब शंकर जी कर शिवलिंग स्थापना होइस, ओकरे नाम बटकेश्वर महाराज। प्रेम से बोल बटकेश्वर नाथ महाराज की जय। तब एकरे सेती शिव जी के हमेशा निवास हे बर पेड़ के नीचे में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तोला राम कथा सुनाहूं पार्वती, त चलो विशाल बरगद के रुख के नीचे में। अइसे कहि दोनों झन चले जात हे, पार्वती मैया अउ शिव जी महाराज। शिव जी जाके बर रुख के खाल्हे में बइठ गे गा। कइसे? आगू में बइठा रहिस पार्वती, सामने में बइठ। देख, श्रोता बनथे ते आगू में बइठे। नहीं चाहती ते ओकर अर्धांगिनी हे, बगल में बइठा लेतिस, ओला सुने से मतलब हे का? त नहीं, जब तक वो बोलइया के मुंह नहीं देखबे, कथा तोर समझ नहीं आय, बता दे। कइसे? जब वो बोलइया के मुंह नहीं देखबे, भाव थोरे समझबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? फिर से भी हमन डग डग ले देखत हो तुमन। हमन तुमन ला देखत हन, का बोलबो ते असर होत हे कि नहीं होत हे? कइसे? हाँ, नहीं तो गोड़ हाथ पिरात हे कहे। पहिली में बंदव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा में बंदव खंभा के ओधइया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरइया ला। अतका कथा विघ्न बाधा हे। आँख कथे त मोला डर लागथे, लीले लुलाय बर आहे का रे कहे। हे नी? तो कथा में हे, कम से कम, हाँ, शरीर ह बने रहय, सुस्ती यही गड़बड़ होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया आगू में बइठ गे, शिव जी राम कथा शुरू करे लगे। पार्वती, तोला अमर होना हे त राम कथा सुन, अमर कथा, हे नी? ओतकी जुवार चिरई मन कलोर करिन गा। कइसे? कइसे? अउ चिरई मन कलोर करिन, शिव जी कथे, "अरे, ये चिरई मन अमर कथा सुनही, ते मन अमर हो जाही।" तब कइसे? हे नी, ये मन ला खेदे लागही इहाँ। त निकालिस डमरू, अउ डमरू बजाए लग गे, सब चिरई भागत हे। त खोर्रा रहय बर रुख के, हे नी, खांधी म खोर्रा, अउ खोर्रा म मिट्ठू दू ठन अंडा पारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिट्ठू हा दू ठन अंडा पार दे रहय। त दू ठन अंडा पारे, त एक ठन अंडा म पीला निकल गे, एक ठन अंडा घोलहा हो गे ददा। अउ घोलहा अंडा म थोरे जीव परही, कइसे? शिव जी डमरू बजाइस ना, सब चिरई मन भागे लग गे, त मिट्ठू हा अपन मिट्ठू धरिस, वहू चल दिस। अउ घोलहा अंडा बेकार हे, ओमे जीवे नइ परे, वो अंडा छोड़ दिस गा खोर्रा म। सब चिरई उड़ाइस, तब तो शिव जी कथा शुरू करे लग गे। हे नी, श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताजज राम राम, श्री राम राम रन करकस राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। अइसे कहिके वंदना करिस, ओकर बाद राम कथा शुरू करत हे। पार्वती, मनु अउ शतरूपा होही, उही मन दशरथ अउ कौशल्या बनही, अउ ओकरे घर में राम के अवतार होही, अइसे कहत हे। पार्वती आगू में बइठे हे, "हव स्वामी, हव नाथ," अइसे कहत हे। त राम कथा होथे तेकर कलजुग के दू झन दूत आथे, एक झन के नाम घासी, एक झन के नाम जमहासी। पक्का हे। कथा होही तिहाँ इंचो आय, जात रह। बड़ भारी वहाँ कुनकुनी में कथा होथे कहे। त जमहासी पहिली आथे। तहन ओ घासी गरी ल फेंकथे, "चल दुखई, तोर खटिया ढेकना बलात हे।" वो टूंग ले उठी अउ रेंगते रेंगही। पार्वती नइ छोड़ी जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती असन नइ छोड़ी। जमहासी आए लगे, शिव जी आंखी मूंद के कथा बोलत हे गा। कइसे? आंखी मूंद के कथा बोलत हे। जमहासी आगे, नींद ह पर गे पार्वती के। अउ नींद परथे ते गोठियाथे। तुमन सुते सुते कथो का काली रखिया बरी रांधो कहिके। नींद पर गे तब इंद्री शिथिल हो गे। पार्वती के नींद पर गे, कहाँ के लट्ठर गे त हव स्वामी नइ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद पर गे, अउ नींद परिस नहीं। हाँ, त कोन हुंकारू दे? ए कइसे? आंखी मूंद के घलो कथा बोले के नइ हो। शंकर जी असन धोखा खा के हमर का ठिकाना हे। उती ले त हमन बंदना के जुवार मूंदथन तहन उघार देथन, नहीं बइठे तेकर कोई ठिकाना नहीं ददा। एक झन कीर्तन वाला बलइस गा अइसने, हमर असन महाराज, हव, गांव के मन बलइस, अउ कथा में बइठिस त गांव भर के आप मन बइठे हो तइसने चमचम ले। अब कीर्तन वाला शुरू करिस कथा गा, हरिचंद राजा तारामती रानी, एक रोवत हे बिचारा, आंखी मूंदे हे, प्रसंग चलत हे। हाँ, एकक कनी, एकक कनी सब उठ के चल दिन, आंखी ल उघार के देखथे त एक झन डोकरी बइठे रहे। सब चल दे रहे गांव भर के। एक झन डोकरी, वो महाराज कहे लग गे, हाँ, दई, बड़ा भक्ति ना, मैं कथा शुरू करेंव गांव भर के रहिन, अउ आंखी ल उघारथों त एके झन बइठे हे, ते बड़ा भक्ति ना। ओ डोकरी दई कहे लगे गा, महाराज कथे, "काय, मैं कथा वथा सुने बर नइ बइठे हों।" त कइसे? ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवार ते उठते त हम धर के जातेन कहि बइठे। कइसे? त अउ दूसरा कारण से मत बइठो भाई, केवल कथा बर बइठो तब सफल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के नींद पर गे, हे नी? हुंकारू देना बंद, शिव जी राम कथा बोलत हे, त राम कथा के प्रभाव से का हो गे? वो घोलहा अंडा, घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 अंडा ला फोर के निकल गे। अंडा ला फोर के निकल गे। रामे कथा सुना लागे, सुना लागे। जय हो। घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 सिया राम राधे श्याम कालो भई। हरि नाम सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम। उही मोर पावर हे दाई हो, ताली ल बजाव। हमर मन कर आर्गन मार्गन नहीं, अतकी झनन मरन चाहे बांचन। ये ताली ल बजाना हे, हाथ ऊपर जोरदार। अउ जे नी टांगे तेल भक्क ले दे ओला। जा सुतबे कहे, भजने नी करबे, काबर रब। सब ला ताली बजाना हे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा। मया लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो घोलहा अंडा म जीव पर गे, अउ अंडा ल फोर के निकल गे गा मिट्ठू पिला, ये दे। अब हमर घर ले धर के लाने हन, इहाँ कहाँ टमड़त रहितेन। जोरदार मिट्ठू पिला घोलहा अंडा में जीव पर गे, राम कथा के प्रभाव से अब मिट्ठू निकल गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब निकलिस नहीं, तब ये देखे लग गे, हे भगवान, पार्वती मैया के नींद पर गे, अउ शंकर जी असन कथा बोलत हे, त हुंकारू मैं दे देथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुंकारू मैं दे देथों कहिके, हाँ, ये मिट्ठू बोले लग गे, शिव जी कथा बोलत हे, राम जी का अवतार होही पार्वती, हाँ, जानकी मैया के घलोक जनम होही। अइसे कहत हे, का कहत हे? हव दादा, अइसे किहिस हे। हव दादा। अब पार्वती थोरे भई, स्वामी थोरे कही, जीव हे, हे नी? अउ शिव ह ददा हे जीव मन के। त ये का कहत हे? हव दादा। दू तीन घांव ददा किहिस नी, शिव जी आंखी मूंदे रहय ते पट ले उघार डारिस। ये ददा कहइया कोन हे ददा? पार्वती स्वामी कही, भगवान कही, शंकर जी कही। अब ये ददा कथे ते का हे? हाँ, दार में काला बरी मसाला हे ददा। अब पट ले आंखी उघार के देखिस नी, त पार्वती के नींद पर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के नींद पर गे रहय, घुसिया गे शिव जी, "ए पार्वती," कथे, "अई, हमर नींद पर गे रहिस तई।" उही दिन ले वो अई शब्द निकले, माता मन कहीं होही त अई कथे, अई कथा सुने ल गे रहे, अई हमन तो नइ जानन दई। अई कथे तहन दई कथे, त ददा मन का बिगाड़े हे कथे। अरे को झन तो ददा के नाम लेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया, हाँ, कहे लग गे, नींद पर गे रहिस महाराज। पार्वती, तोला मैं अमर कथा सुनात रहेंव, अब दूसरा जीव अमर होगे तोर सेती। रहा, पता लगान दे वो कहाँ हे तेला, हुंकारू मत देबे कि। तब तो फेर शिव जी बोलिस, राम जी का अवतार होही, अधर्म के नाश करही, हे नी, धर्म के, हाँ, धर्म ल बढ़ाए बर भगवान जनम लेथे। पार्वती अइसे किहिस त ये तो टकरहा रहय बिचारा। हव ददा, हव ददा किहिस नी, शिव जी कथे बा, इच रुख में हे वो। तब तो पिनाकदीछू ल आर्डर दे लग गे। कोन? शंकर जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अउ तुरा चले जाना, तुरा चले जाना। तुरत जाकर, जय हो, तुरत जाकर प्राण हर लाना, प्राण हर लाना। तुरत जाकर, तुरत जाकर प्राण हर लाना, प्राण हर लाना। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी महाराज वो पिनाक त्रिशूल भेजे लग गे, त पिनाक त्रिशूल शंकर जी के त्रिशूल कास बने हे, लोहा के, तांबा के, चांदी के, सोना के, का त्रिशूल हे कथे? शिव जी के हे वो। तांबा के? शिव जी के त्रिशूल मंदिर में जाथो, त शिव जी के त्रिशूल का के बने हे? लोहा के, तांबा के, चांदी के, सोना के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना तो सोना, है नी, त्रिशूल हे, ना तो चांदी के, ना तो लोहा के, है नी, ना तो तांबा के, त का के? आदमी हाड़ा के त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते आदमी म अतका पावर रही दादा, तेकर हथियार बनाए हे देवता मन, दधीचि नाम के महात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। कइसे? दधीचि नाम के महात्मा अपन शरीर ला दान कर दिस अउ ओकरे हाड़ा के हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती गुरु पद बड़े, गुरु गोविंद दोउ खड़े, काके लागूं पांय, बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो बताय। अरे गुरु च नी रहितिस तब भगवान के दर्शन कइसे करातिस? कोन ला खातिस? गुरु ला, हे नी? हाँ? चेला मन ला कोन बतातिस? त गुरु हा, हाँ। भगवान से बड़े पद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान घलोक जनम लिही तो वहू ल गुरु बनाना पड़ही। गुरु, हे नी? हाँ। गुरु बिना भव निधि तरे न कोई, अउ जोगी बिरंची शंकर सम होई। शिव जी असन बन जाबे, तभो तोर गुरु बनाए लागही। प्रेम से बोल शीतला मैया की जय। तो दधीचि नाम के महात्मा के शरीर हाड़ा से हथियार बने, ओमे जीव पर गे हे ददा। पिनाक त्रिशूल कथे, हाँ, काय आज्ञा हे प्रभु? कथे, जा, वो हव ददा कहत तेकर प्राण ल हर के लान दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पिनाक त्रिशूल चले लग गे। एला देख डारिस मिट्ठू ह गा, हे भगवान, मैं तो कहीं पाप नइ करे हंव, राम कथा म सहयोगी बन गे हंव। पार्वती हुंकारू नइ दिस ते मैं हुंकारू दे हंव। अब आज मोला महाकाल मारे बर त्रिशूल भेजत हे, अउ एकर त्रिशूल में बड़े-बड़े नइ बांचे। मैं कइसे करों कहिके मिट्ठू वो खोर्रा ल उड़ाए लग गे, अउ शिव जी महाराज के त्रिशूल कुदात हे ओला। तब बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। दे जावा लागे त्रिशूल रे भैया जी। दे जावा लागे त्रिशूल रे भैया जी। गर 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 त्रिशूल चले आत हे, गर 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 त्रिशूल कुदात हे। अरे मिट्ठू रोए लग गे, मालिक, मैं तो सही, हाँ, धर्म काम करे हंव। हाँ, ले बने करे टारे ते। ओमन ला टेंशन होत रहिस हो। भाई, ये कैमरा वाला घुची तब बने लागिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। हाँ, कृष्णकांत डरसेना, हाँ, बानी पाथर से 500 रुपये द्रव्य दान, समय लाल कुनकुनी से 100 रुपया, भंभर लाल हे। हाँ, भंभर लाल कुनकुनी से 50 रुपया, हाँ, रोहान चौहान नवजात शिशु के तरफ से, हाँ, 50 रुपया, निराकार चौधरी एवं धनंजय पटेल, हाँ, छातामुड़ा रायगढ़ से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भोज सिंह राठिया कृषि उपज मंडी अध्यक्ष ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। देव प्रसाद राठिया सरपंच ग्राम पंचायत कुनकुनी से 500 रुपया, त्रिलोचन डरसेना राजीव युवा मितान क्लब अध्यक्ष 500 रुपया, मन्नू राठिया पत्नी पद्मा राठिया, हाँ, डीजे एवं टेंट द्वारा राठिया जी के द्वारा 500 रुपये द्रव्य दान, दीपेश चंद्रा कोरबा से 500 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। हाँ, ये दे पर्ची बने ठोस वाला हे, इसने वाला दुहू कहाथों जी। अब हाँसथो यार, मोरो गिराहिक ला बनाहूँ त तुम्हें। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के चरण कमल में हम द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। जय होवय भैया तोर, जय होवय ना। भैया तोर जय होवय ना। जय होवे भैया तोर, जय होवे ना। दान के देवैया तोर जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवे ना। ओ जय होवय भैया तोर, जय होवय ना। दान के देवैया। ये ताली बजाय करो दाई, तहू मन बल करो, मन हिच गही नहीं। हमीच मन ल कथे या मन चुपे रथे कहे। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे। वो लार बोहई तेला नहीं जाने वो हा। त कथा ल काला समझही, सब ल ताली बजाना हे, उसने बक मत खा रहा, हमला डर लाग। ये लीले लुलाय बर आहे का रे कहे। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे। अब जे नी बजही तेल भक ल देव। भजन नी करबे, काबर बजबे? सब ल ताली बजाना हे। तब कान्हा my dear मस्ताना। टांगो न वो डिस्को हे। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, हम मन शुरू करत हन। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गाओ दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana. खजाना, भाई गौर दीवानों का दीवाना। ओ भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर। एला बने रटा रहा। ओ डहर के मन तो सांप निकालत हे, सही फट फिट फट फट करत हे। उसन नहीं, ताली बने होना चाहिए। तब भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। भाई गौर दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पिनाक त्रिशूल कुदात हे, अब ये मिट्ठू उड़ते उड़ते चले जात रहे मालिक। मोला, अई नी, मारे बर ते त्रिशूल भेज दे, मैं कोई पाप तो नहीं करे हूँ। त कोन ला आराधना करे लगे मिट्ठू हा? भगवान राम के आराधना करत हे। तब, अई नी, रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। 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 रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। हाथी गोड़ा मांगर धरे तोला अबड़ गोहारे। हाथी गोड़ा मांगर धरे तोला अबड़ गोहारे। मांगर ला मार के हाथी ला उबारे। मांगर ला मार के हाथी ला उबारे। भव सागर ले हे हरि। भव सागर ले हे हरि। भव सागर ले हे हरि, उबार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार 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 ले मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मिट्ठू उड़ात चले जात हे। रघुनाथ कोन ल कथे? भगवान राम ला। रघु मतलब जीव, हमन जतका हन तेमन जीव अन, अउ सब जीव के नाथ कोन हे? राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती ओला रघुनाथ कथे। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। हव। भगवान के आराधना करत रहा, त याद करबे तब दया करही भगवान भाई। जीव ह यादेच नइ करही, त दया कइसे होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। या में आंख मात्रा या, दवात के दा। कइसे? अउ याद करबे नहीं, त दवात के दा ल परा के खान के आघू म लगा देथे हो। दया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन यादे नइ करबो जीव हा, तब दया कइसे करही परमात्मा? हे नी? कई झन कहत हे, हमला भगवान अब्बड़ सजा देथे या, कथे, हव, अउ नाचा देथे। सब भाई हमन समय ल बिगाड़ डारेन, हे नी, अपन करम ल बिगाड़ डारेन, त भगवान तोला सजा नइ दिही का? सुख थोरे दिही भाई, सुख के रद्दा ल हमन नइ खोलत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करम प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। कर्म ल बनाना पड़ही, अउ कर्म प्रधान हे कलयुग में। कर्म जेकर अच्छा हे, भगवान ओकरे साथ हे ददा। अउ करम ल बिगाड़ दिस, त समझ जा, हे नी? हाँ, दुख के पहाड़ टूटही तोर ऊपर। प्रेम से बोल शीतला मैया की जय। ये मिट्ठू उड़ात उड़ात चले जात हे, अउ उड़ात जात हे त मिट्ठू सोचे लगे, हे भगवान, ये महाकाल के त्रिशूल हे, कोनो डोंगरी जाहूं त डोंगरी ध्वस्त हो जाही। कइसे? कोनो खोर्रा म जात हों त आग लग जाही, मोर प्राण नइ बांचे, कइसे करों? त भगवान ल याद करबे त सद्बुद्धि प्रदान करथे वो। प्रेम से बोल शीतला मैया की जय। वो मिट्ठू उड़ात उड़ात चले जात रहय, त यमुना जी में एक झन माता नहाथे, ओ अरनी माता, व्यास नारायण के पत्नी। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। ओ यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अरनी मैया नहात रहा। अरनी कोन हे? व्यास नारायण के पत्नी। व्यास नारायण विष्णु जी हे, अउ अरनी कोन हे? लक्ष्मी का अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गंगा में नहात रहा वो। हाँ। माता मन अब्बड़ जुआर ले नहाथे। हमन हरन छोकरा मन जल्दी नहवइया। कौआ सन पूरा रेंगते रे। अई मन तो एड़ी रगड़थे। सी, सी कहे। वो पचरी छबना उखड़ जाए। माता मन नहाथे ते दर्रा पथरा, डोरका पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही त खपरी, वहू नहीं मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। हाँ? त तो ई मन सके हमर खर्री ओदर जाए। त तो लइका मन नी नहाय। आना रे नहाहूं कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे? हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नी लगड़े दादा, चभरंग ले बोरही, चल चूड़ा पहिर कही। कइसे? अब ये मन नहाथे ते। है नी, अइसे धरही। सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका। पहिली देखे ल में कुआं में, बोरिंग में, तरिया में, कइसे? अब तो घरो घर नहानी खोली बन गे, कपाट बेड़ी देके दू चार दुचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागी, कपाट लगे हे के? कइसे? अउ सिसरी बजाथे, त सिसरी बजाथे, तेमे का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकथे, अउ का फायदा हे? कइसे? सी, सी कथे, ओमे का फायदा हे? काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नहीं। अउ बाहरथो त भजन करत करत बाहरे करो। श्री राम जय राम, खरार, खरार बाहर। वो कचरा छूटे रही त वो बाहरी में चटक गे। उहाँ ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपे त चाहा बनाबे, धुन रखिया हम जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाए। अब ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाए। त कई झन ददरिया गाए भजन, काबर बोजे रथे मंजन, ये दुख के बात। राम राम के जुआन मंजन बोजे। चाहा बन गे वो, वो बोजे हे ते काला गोठिया। चाहा बन गया, अइसे हो गया। अब बोजे बोजे उठ के थूके नहीं जाए, बखरी डहर त कइसे, वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जाए। अब वो जूठा पोतनी अंगना द्वार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही दादा। पच पच ले थूक के लिपे तेमे देवता रही। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होत। तब सुरहीन गैया के गोबर मंगाई के। सुरहीन गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र। गौ माता गोबर से ही गौरी गणेश बनथे। कइसे? गौरी गणेश बनही ते गाय गोबर से ही बनही, अउ दूसरा गोबर के नहीं बन। भोरहा मत रह। एकरे सेती ठिकाना नहीं परत जी पूजा पाठ। पंडित देवता आगे कथा म बला डारे, सब समान होगे दाई कथे, देख लेन महाराज, गौरी गणेश बनाए हो? हाँ, हाँ, त लइका ल भेजत हे, जात रे, गोबर लानबे, कोन जनी भैंसा चोता हे के काय? गाय गोबर, अउ गौ माता के गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ ओकरे लेपन करो अंगना दुआर ला, तब लक्ष्मी के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे बात हे जी, भले दूसरा सामान खंग जाही, खंग जाही, गाय गोबर खंग गे, त पूजा सफल नहीं हे दादा, हे नी? गौ माता के गोबर से ही, हाँ, गौरी गणेश अउ लक्ष्मी के निवास होथे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। तो अरनी मैया गंगा में नहात रहा, व्यास नारायण के पत्नी, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा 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 ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा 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 ले ले राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अरनी मैया नहात रहा हे अउ स्नान करके ना सूर्य सूर्य ल अर्घ देथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन गुरु बनाए हन त अर्घ देथन नहीं। हाँ, ओम गुरुवे नमः। अब भाई ऋषि पत्नी हे त नानमुन बात नहीं हे। हाँ, योग के माध्यम से अर्घ देत रहा हे। ओम, अब ओम कबे त मुंह उल जाथे। कइसे? उही डहर ले मिट्ठू उड़ात आत रहा हे, मिट्ठू। अब मिट्ठू आत रहा ते कथे, हे भगवान, कोनो डोंगरी में जाहूं ते ध्वस्त हो जाही, कोनो खोर्रा में जात हों त आगी जल जाही, मोर प्राण नहीं बांचे। तै मिट्ठू उड़ात उड़ात आत रहा हे ना। हाँ, ते सोचे लगे अरनी माता ल देख के, एकरे गर्भ म खुसर जांव का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमर कथा सुने हे ना वो, हे नहीं? अब भगवान के नाम में अतका पावर हे, मंतर जंतर जपे के नहीं हे। हाँ, जइसे हनुमान जी लंका पहुंचिस, मसक समान रूप कपि धरई, मच्छर बरोबर बन गे हनुमान जी महाराज। तो ओकर मंतर वंतर नहीं जपिस, सोचे भर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो इच्छा करिहैं मन माही, अउ हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। जे भगवान के शरणागति रथे, वो सोचथे त ओकर काम ल भगवान बनात जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सिद्धि हे, समझ जा। तोला मंतर वंतर जपे के जरूरत नहीं। मोर ए जइसे काम बन जातिस का महाराज कबे नहीं। हाँ, दुनिया के परोपकार के काम हे, तोर उद्धार हो जाही ते काम, हाँ, ते सोचबे वो काम बने के शुरू हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो प्रभाव हे कथा के। प्रेम से बोल शीतला मैया की जय। ये सोचिस एकर गर्भ म चल देंव का कहिके, त उड़तेच वो नहीं जाने मैं नानचन होत हों कहिके। कइसे? ये मिट्ठू के आकार बड़े रथे ते नानचन हो गे, ओम कहत रहत में खुसर गे, ओ जेकर मुंह में खुसरिस ते नहीं जानिस। भगवान के लीला ल जान सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? अब गर्भ म खुसर के बइठ गे मिट्ठू ह। अब पिनाक त्रिशूल खड़े हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिनाक त्रिशूल खड़े हो गे। हाँ। काबर? वो मिट्ठू के मर्डर करे ठेका ले, दूसरा थोरे मर्डर करही। शिव जी वो मिट्ठू ल मारबे कहिके भेजे, अरनी माता व्यास नारायण के पत्नी हे, अउ लक्ष्मी का अवतार, ओला बइठार, ओला बने बइठार कथे, काकर टूरी हे? बहुत, बहुत। ये, हाँ, बइठ जा। ये दिल देखाव। चुपे रह। इति ल दे, एला देख, एला, ए तोरे आइटम हे। एला लइका मन बर धर रथ। काबर अब्बड़ एती तेती होथस, गोबर चोटी नहीं तो। हाँ, चुपे रहा, हल्ला नहीं। अब तुमन एती ध्यान दो, आई? अब लइका मन के का काम हे, ओमन तो खेलही। हाँ, कम से कम, अब तुमन पढ़त लिखत हो, तेती ल देखो का। प्रेम, वो दे, फेर उठाथे वो बाटल धर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का। हाँ, त अइसे अभी आओ ते मन। ये बीच में तीन चार झन आइन ना अभी। हाँ, चलो भजन करो। मोला नहीं जाना तो कहीं झन कहो। हाजिरी देवा ल लागे, सब ला ताली बजाना हे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे। तुमन खड़े हो ते मन बाउंड्री से बाहर वाला मन नहीं भजो गा, सबो ल भजना हे दादा हो। डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल राधे राधे। गैया और बछड़ा बोले राधे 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 राधे। गैया और बछड़ा बोले राधे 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 राधे। वृंदावन के संतन बोले राधे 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 राधे। वृंदावन के संतन बोले राधे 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 राधे। ग्वालिन और ग्वाला बोले राधे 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 राधे। ग्वालिन और ग्वाला बोले राधे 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 राधे। राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अरनी मैया गर्भ म खुसर गे, पिनाक त्रिशूल खड़े हो गे ददा। है नी? हाँ, अउ मिट्ठू बइठे बइठे, गर्भ म बइठे बइठे इतरात हे मिट्ठू हा। ले न मिस्टर, ओतका जुवान ले कुदात रहे, अब मार के बता। तब पिनाक त्रिशूल कथे, अरे कतका जुवान नी निकलबे, गरम चाहा पीही त निकलबे नी। भात खाही त जरही त निकलबे। ये मिट्ठू कथे, ते का थोबे पिकरी खाय ल जाही कहिके। इहाँ ठई चारा ठई पानी, इहाँ भात साग मिलही, कोन वहाँ पिकरी खाय ल जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मिट्ठू नीचे डेरा बांध दिस, अब भजन करे के शुरू ददा गर्भ में। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। हाथी गोला नांगर धरे तोला अबड़ गोहारे। हाथी गोला नांगर धरे तोला अबड़ गोहारे। नांगर ला मार के हाथी ला उबारे। नांगर ला मार के हाथी ला उबारे। भवसागर ले हे हरि। भवसागर ले हे हरि। उबार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार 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 ले मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पिनाक त्रिशूल खड़े हे, अरनी माता मंत्र जाप पूरा होइस ना, तब बट ले देखिस गा, ते आघू म त्रिशूल, पिनाक त्रिशूल, शिव जी के त्रिशूल हे ना, तब अरनी मैया प्रणाम करे लगे, हर हर महादेव। ए, आप कहाँ जात हो महाराज? कथे, का बतावं दाई, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। तोर पेट में मिट्ठू खुसर गे हे वो। टार दाई, हमर पेट में खुसरही तेला हम नी जानबो। कइसे? अब भगवान के लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? प्रभु तोर लीला ल कोन जाने? प्रभु तोर लीला ल कोन जाने? हरि तोर लीला ल कोन जाने? हरि तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, प्रभु तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, प्रभु तोर लीला ल कोन जाने? अरे भगवान के लीला ल कोन जान सकही? जे जानही तेही जनाही। भगवान जनवाथे, तीच जानथे, ओकर कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टार दई हमर पेट में नी जाय, अउ भगवान कसम दई खुसरे हे वो। अब उही कुदात में आ शिव जी का डर। हाँ, अब खुसरे होही त निकलबे करही दई कहिके रेंगे लग, अउ रेंगी तब पीछू, हाँ, त्रिशूल पीछू पीछू। त ते कैलाश नी जास गा, कथे नी जान, हम मर्डर करबो तब हो जाबो किहिस। कइसे? शिव जी का आर्डर ला पूरा करे बिना कइसे चल दूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त व्यास नारायण बइठे हे, साधु, आँखी मूंदे हे अउ माला जाप करत, अइसने माला। हमरो गुरु जी देहे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, जैतू मांगुल कबे त मरबे। दूसरा के नाम थोरे जपबे जी, भगवान के नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंदे हे, राम जाप करे लग गे। कोन हा? हे नी? व्यास नारायण महाराज। तब भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे, भजन बिना तो नहीं तरे, मानुष जन तोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण महाराज माला जाप करत हे, अब ऊंचे पहुंचे लगे अरनी मैया, पति प्रणाम करी, प्रणाम प्रभु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रणाम करे लगे, पाँव परी त निहरिस, व्यास नारायण आशीर्वाद दे बर आँख उघारिस नी, तब पिनाक त्रिशूल खड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिनाक त्रिशूल ला देख के व्यास नारायण कथे, हर हर महादेव, बड़ा कृपा होगे। हाँ, जे शिव जी के महाकाल के त्रिशूल, हाँ, हमर आश्रम में पदार्पण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे महाराज, मैं कारण हे तब आए हँव। कइसे? माता जी के शरीर में एक मिट्ठू के निवास होगे। कइसे? अब उही मारे बर शिव जी आर्डर दे। तब तो व्यास नारायण कथे, हाँ वो कथे, टार दई, हम नी जानन, हमर पेट में खुसरही तेला नी जानबो, भगवान के लीला ल का जाने। अब ले भाई खुसरे हे त निकलबे करही। हाँ, गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध विसार। जे शरण में आ जाथे, ओकर अपराध ल भगवान क्षमा कर देथे। संत महात्मा के अब सानिध्य में आके निकलही त काम ल कर लेबे जी। हाँ, चल भोजन पा ले, कथे, हाँ, ये पिंजरा के 10 दरवाजा। कति ले मिट्ठू भागही त शिव जी के आर्डर खंडित हो जाही। कइसे? तुमन खाव दादा। समय बीते लग गे, हे नी? 1 दिन, 2 दिन, 3 दिन, 4 दिन ल कोन कहाय? 1 महीना समय बीत गे। अब 1 महीना समय बीतिस नहीं, त मिट्ठू अरनी मैया के गर्भ में, हाँ, मिट्ठू तन ल त्याग दिस, अउ का बनत हे? मनुष्य योनि धारण करत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गर्भ म लइका बने लग गे, अउ गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। कइसे? दो समय वरदान हे माता मन ला। एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बनत हे नी, हाँ, त अति सुंदरी दिखथे हो। अउ कतको वो गहना गुट्ठा पहिर ले ओकर आघू में, हाँ, तोला कुकुर नी पूछे वो। वो दुल्ही दूल्हा के प्रभाव हे। कइसे? हाँ? त कई झन बिहाव म जही माता मन नी, ते मन मुहिच ला देखे के वहा झकना ना पहिरे रथे। वो तोला नी देखे, वो दुल्ही दूल्हा ल देखही जी, जी, आही ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के वरदान। कइसे? दूसरा वरदान, दूसरा वरदान का हे? गर्भवती होथे ते समय माता मन अति सुंदरी दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ये वरदान हे माता मन ला। तुमन ला चुंदी उंदी झन काटे करो। हव, आजकल उसने होगे। ये हद्दे हद्दे कल अइसे काटथे, अइसे निकालही, निकाल काटे रथे। अउ अइसे रेंगही तेकर अइसे ओरमे रथे, आँखी च करे। शहर मन में इहाँ नी कहाँ, हमर गाँव डहर कहत दई हो, तुमन नी कहाँ, तुमन गुर्री गुर्री झन देखो। कइसे? हमर मन के भाई बाल वाल कटई हे, छोकरा मन। माता मन के जतकी बाल लंबा हो, हे नी लक्ष्मी के, हाँ, स्वरूप माने गे हे, त ओला अउ कटौती करबे, धन लक्ष्मी आही, अति चिल्ला, हे नी। नरता धरे, परता परे दई कथे, अउ काटबे चुंदी ला। लक्ष्मी हे, त लक्ष्मी मन हा, हाँ, अपन, हाँ, संस्कार ल बना के रखो दाई ददा। आजकल बड़ा गड़बड़ हो गे, हे नी? एकरे सेती धरता धीरे परता नी परत हे जी। तुमन ल बने बना दे हे भगवान, माता मन ल चिकना दे हे। एमन घरेच में रथे रे, काम बुता म रहे रथे कहे। हाँ, हमन ला देखत हस नहीं, हाँ, डारा खांधा। सरी। ते अभी रोकवा जी, बिहनिया कन बर पेड़ पीकी फूट जाही। कइसे? एमे खातू डारे लागे, डीपी डारे लागे। वो अपने अपन भभक जाथे रोगहा। ओकरे सेती में बाढ़त रह रोगहा, कोन पइसा दिही के? कइसे? अउ तुमन ला बने बना हे, चिकना दे। अउ भजन ला करो, अउ जे नी भजही त काली बर सैलून जही वो। कहाँ गे रे तोर मम्मी? कथे, वो तो दाढ़ी बनाए गे हे। गड़बड़ होही नहीं। तब बने बने बना दे भगवान, तो ओकरो धन्यवाद करो वो। हमन खसर रन रखिया बरोबर। तुमन ला चिक्कन तुमा बरोबर बना दे हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला भजन करना हे, ताली बजा के मन आनंद हो जाए। तागा, है नी? श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे, वो बक्सा तरी म बइठे ते मन ल बता दे, राधे कहाथे कहीं। अंते ल देखथो। सबो ल ताली बजाना हे, तरी डहर मुड़ी ल गड़ियाइस ना, वो समझ जाओ मैसेज कराथे कहीं। अपन सगा मन ल, हमर गांव तो महाराज आहे, कथा चलत हे। हमन सुनत हन, काला सुनत हन, ते मैसेज करत हे। है नी? सब ला ताली बजाना हे, ध्यान कथा म रहय, अंते म। हाँ, मैं पहिली बता देंव तुमन ला, मोर ध्यान सब डहर रथे। वो कथा बोलत हे कई झन कर। तुंहर गांव के राउत गरवा चराथे, मैं आदमी चराथंव, बतात हंव। मोर तो रोज हजारों के बीच में बइठना मोर काम। कइसे? तो कथा म ध्यान रहय दाई हो, अंते नहीं। सब ला ताली बजाना हे जोरदार। तग, है नी? हाथ ऊपर जोरदार। अइसे, ई चीज करनी। हमन ला स्वर्ग जाना हे। हाथ ला भगवान बर ओको कनी उठाओ। तग। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। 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 श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री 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 राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अरनी मैया गर्भ बढ़े लग गे, गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। अइसे अरनी महतारी गर्भवती हे ते माता मन अति सुंदरी दिखथे। हाँ, अउ गर्भवती हो ते माता मन संयम नियम से भोजन करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन अउ भजन, कइसे? भोजन, भजन, तीन अक्षर के। कइसे? त भोजन अउ भजन में अंतर का हे? भोजन में मात्रा लगे, मात्रा में भोजन करबे तब ठीक हे। अउहा जउहा खा देबे नहीं त डब्बा धरही तोला। कइसे? अउहा जउहा भोजन करबे त तबियत खराब होही नहीं। अउ भजन हे ओकर मात्रा नहीं हे दादा, जतका करबे ततकी फायदा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गर्भवती हे ते माता मन संयम नियम से पहिली भोजन करे। हाँ, पहिली सास के बात ल माने, पहिली बहू बेटी मन। एक थारी निकाले खाबो कहिके, ओकर सास कहे, "जादा झन बोजा कर, लइका ह लदा जाही, तोर का जाही," कहे। नी खाए गा पहिली दाई माई मन। धक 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 हो जाय। कइसे दिखथस रे? धक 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 लागथे दीदी। तैं एको कांवरा नी खाते या, कथे पसिया ल पीथों खाए पहिली। पहिली एक बटकी पसिया ल पिए, कुनकुनहा पसिया ला, त तोर सासू ल पियाथस। कइसे? वो केवरी लइका सही जी, पेट भीतरी में हे ते ह। अब जरे वो पसिया तेती तेती घुसथे लइका। हे भगवान, जरत हे भगवान, तेला दाई मन कथे, "आई खेलत हे या खेलत, कहीं प्ले ग्राउंड खेलही, इहाँ खेल मैदान हे, इहाँ हाथ गोड़ लमाए के जगह नहीं हे ते ह।" अउ नी खेले तहू मन गोठियाथे। 3-4 दिन होगे दीदी नी खेलत हे हमर लइका, पसिया ल पी, अभी खेलही, ते दवाई चला नहीं जाना तब काला खेल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे हमन छत्तीसगढ़िया हन रे भैया, अब बासी नून चटनी खवैया, पहिली बासी खवैया सियनहा मन ला देख ना ठोस हे। कइसे? अब आपके मन गरम गरम खात हन, ते मन उसना जात हा। तग, है नी? तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। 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 हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ जी छत्तीसगढ़िया। हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, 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 जी छत्तीसगढ़िया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गर्भवती बढ़े लगे, गर्भवती रथे, ते माता मन अति सुंदरी दिखथे अउ संयम नियम से भोजन करे। हाँ, आजकल के बहू ते कहि देन उसने, "जादा मत खा, कबे नहीं थारी सुद्धा फेंक दिही। हमन मरे बर आए हन इहाँ," कही। अब आधा रात के पति आही नहीं, तेला कही, "केरा लानबे, तोर दई के मारे मरत हन हमन दई," कही। अउ दू दर्जन केरा लानही, वो कतका जुआन खाही त घर भर के फोकला ल नहीं जानत हे। अउ दू दर्जन केरा ल खाही त लइका बने रही गा। उही साल भर में लोग लइका आथे, सही नहीं, मुड़ी नहीं जमे रहा। हमन कई जगह जाथन त देथे, "ए दे बाबा, एकरे छट्ठी हे।" अब मुड़ी जमे बने धरबे, कतका दिन होगे, साल भर, काबर केरा ल खाए दुखही लइका गेद गेदहा होगे। पसिया ल पिए रहिते ठोस रहितिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन ह संयम नियम ला बिगाड़ डारत हन, एकरे सेती लइका मन सब गड़बड़ होगे। पसिया ल पिए हे ते लइका मन ला कतको घाम में निकाल दे, सियनहा मन ला, ओला लू नहीं लगे। अब आजकल के केरा खाए हे ते वाला, केरा ल घाम में फेंक देन, गिलगिला जथे नहीं। तइसने वो लइका मन घलो, "हाँ, धूप हे," कथे, "अउ केरा खाबे?" तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो चीज के समय हे, सब ह, हर समय में खाए के नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अति ह वर्जित हे ना भाई, अइसे अति करबे ते ह वो घाटाच करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरनी माता गर्भवती सुंदरी दिखत हे। हाँ, 7 महीना, 8 महीना, हाँ, 7 महीना में सधोरी के नियम। अई चल ना यार, तोरो बेटी सधोरी खवाए नहीं जात बहिनी। अइसे हमर अब दिनचर्या हे हमर छत्तीसगढ़। एक झन के बेटी, गांव भर के बेटी हे। कइसे? चल ना, तोरो बेटी के सधोरी खवाए जात। कइसे? वो कहीं नहीं खाए, बस साथे ते सधोरी रोटी खाही वो। वो जाथे ती मन बोलथे। हमर गांव धार, तुमन खवात हो तेला हमन का जात। गर्भवती रथे तेला भुंजवा उंजवा बस साथे कथे भाई। हाँ, रखिया बरी मुनगा चरचरात ले रांधी, ओकर घर वाला झेलथे, ओला का टेंशन। अपन खाय ल धरी ता, ओ कई कोकियाथे। कइसे डॉक्टर बलावा? तबियत खराब हे, नी खान दई, बस साथे ते। त का खाबे? काजू किशमिश खाबे? हाँ, हाँ। सेव लानो? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। छुही अमली अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती मन। हव, हमर गांव धार, अब एती रसगुल्ला झेलत हो तेला हमन का जानत। अलग अलग जिला हे नहीं जी। तागा। अम्मट अम्मट सुहाथे अमली ल खाही, हे नी? हव, कई झन मन छुही नी रहय, पाखल चांट दे पहिली। अब तो बिरला वाइट हो गे, काला चांट दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा। उसने स्वभाव हे, गर्भवती रथे ते समय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गर्भवती रहे माता कहीं नहीं सुहाते हो, सधोरी खाही गा। कइसे? हाँ, नियम हे, कइसे करबे? करथे। 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 10 महीना, इमे यही कहाथे, 11 महीना, 12 महीना, या। अंतिम, अंतिम 9 नहीं 10 में आ जाथे पुत्र। 12 महीना साल भर होगे। 1 साल ला कान कहाय, 2 साल, 3 साल, 4 साल, इसने गर्भवती रथे कोनो? वो तिलचुल टरत नहीं हे, नौ लइका निकलत नहीं हे दादा। वो तिलचुल टरत नहीं हे, 4 साल होगे, बिना मर्डर करे जाबे नहीं करन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न लइका पैदा आत नहीं हे, 4 साल ल कोन कहाय दादा, 11 साल 11 महीना बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव मन कथे वो गर्भवती नहीं होय बहिनी, ओला केछुआ आजार होय। कइसे? वो पलटही तहन मरही। 9 महीना, 10 महीना में लोग लइका आ जाथे। कइसे? 11 साल 11 महीना बीत गे। 11 साल के लइका गर्भ में रही तो महतारी जीव कते कर रही। 10 महीना होथे ते तो रेंगे बुले नहीं सके। 11 साल 11 महीना गर्भवती रही, अरनी मैया खटिया में पलट गे। प्राण कोन जनी हे? भगवान ला आराधना करत हे मालिक। ये का दुख ला धरा दे, दुनिया में सब माता बनथे। ते 9 महीना, 10 महीना पुत्र आ जाथे, 11 साल 11 महीना होगे। ये का बीमारी धरा दे, भगवान ला आराधना करे लग गे। तब दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दया ताली बजाना हे। काबर? अरे अरनी मैया दुख में भरे हे। हमन कोई न कोई दुखी हन सब, कोई न कोई कारण से। कइसे? चाहे करोड़पति हो, चाहे कोई भी जीव हो, कोई न कोई कारण से दुखी हन, तो दुख के निवारण हो जाए। हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। जो भी तेरे शरण में आया, जो भी तेरे शरण में आया, मन चाहा प्रभु वो फल पाया। मन चाहा प्रभु वो फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला आराधना करे लगे, मालिक, ये का दुख ला मोला धरा दे। दुनिया में 9 महीना में गर्भवती हो जथे, अउ पुत्र आ जथे 10 महीना, ये तो 11 साल 11 महीना बीत गे। व्यास नारायण याचना करे लगे, मालिक, ये का दुख ला धरा दे। हाँ, मोर पत्नी प्राण निकल जही। कहिनी, व्यास नारायण देखिस तब कइसे, ये त्रिशूल टरत नहीं हे, न लइका पैदा आत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जब तक ये त्रिशूल नी टरही, तब तक वो जीव आत्मा बाहर नहीं आय ददा। तब मोर कहे ले नी टरे, तब कइसे? शंकर जी कर जाना पड़ही। तब तो व्यास नारायण भगवान शिव दरबार पहुंचे लग गे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी, कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर पहुंच गे, हर हर महादेव। कथे, "आव, आव, व्यास नारायण, आव।" व्यास नारायण कोन हे? शिव जी के चेला, मइनसे मन के गुरु व्यास नारायण। चाहे कोई गुरु बनाव, हाँ, वो गुरु व्यास नारायण के नाम से ही प्रणाम करना। मइनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब व्यास नारायण ओकर चेला हे। हर हर महादेव कथे, "आव, आव व्यास नारायण, का दुख ल धरा दे महाराज?" वो त्रिशूल टरत नहीं हे, न वो लइका पैदा आत नहीं हे। 11 साल 11 महीना बीत गे, ये का दुख ल धरा दे? प्रेम से बोल शीतला मैया की जय। व्यास नारायण कथे, "अरे, ऐ नी।" शिव जी कहे लगे, "ले ले, वो त्रिशूल ल भला, बला देथे।" वो त्रिशूल आवाज लगाए लग गे भोलेनाथ महाराज, "पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल अउ तुरा चले आना। तुरा चले आना। तुरत आकर, तुरत आकर काम को बनाना। काम को बनाना। तुरत आकर, तुरत आकर काम को बनाना। काम को बनाना। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पिनाक त्रिशूल आवाज लगाइस तो 11 साल 11 महीना ड्यूटी दे हे, वापस आए लग गे गा। अइस शिव जी कर, कहाथे भोलेनाथ, काबर बला ले गा? बिना मर्डर करे नइ आतेंव कहाथे। शिव जी कथे, अउ गारी खवाबे साधु कर, तोर असन 50 ठन त्रिशूल जाही, ते ओ जीव कहीं नइ कर सके। काबर? ओ तो अमर कथा हो, सुंदर हे, अउ अमर हो गे ते मर सकथे, त काबर शिव जी भेजे त्रिशूल ला? मिट्ठू योनि में दुनिया के उद्धार नइ कर सके हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिट्ठू के बात ला कोन मानही? तब बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। सब तन में उत्तम तन मानव तन ल बताए गे हे, एकरे सेती मानव तन धारण करवाए बर शिव जी पिनाक त्रिशूल भेजे रहिस। अमर हो गे ते जीव मर सकथे, कइसे? त शिव जी कर कइसे ज्ञान नइ रिहिस होही? रिहिस हे, लेकिन लीला करे बर, हे नी? हाँ। अरनी माता गर्भ में पहुंचाए बर ओ त्रिशूल ल भेज दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त्रिशूल कथे हम का जानन महाराज, हम मर्डरेच करबो कहाथन। कथे तोर असन 50 ठन शक्ति जाही, ते ओ जीव आत्मा के मर्डर नइ कर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले अब व्यास नारायण, जा अब पैदा आ जाही, जा, मोर आशीर्वाद। कइसे? आशीर्वाद दे के ताना आगे व्यास नारायण का। 11 साल 11 महीना बीत गे हे, एक महीना हो गे पूरा, पूरा 12 महीना। हे नी, 12 साल के लइका प्रसव आ सकथे? जवान लइका हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण कथे, अब कही, तब कही, काला आही, 12 साल पूर गे पूरा पूरा। अरनी मैया प्राण छूटो छूटो होथे, कइसे करां? तब व्यास नारायण डॉक्टर बलाए लगे। डॉक्टर, कहाँ के डॉक्टर? देवलोक के डॉक्टर, अश्वनी अउ कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कोन? सूर्य देवता के बेटा हे। सूर्य देवता के तीन पत्नी। कइसे? तीन झन नारी। संज्ञा के गर्भ से शनि देवता जनम ले हे, हे नी? छाया के गर्भ से यमराज अउ यमुना मैया, जे जीव लेगे काम करथे, सूर्य देवता के बेटा हे। यमुना, गंगा यमुना कथन ना, वो यमुना सूर्य देवता के बेटी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बड़वा नाम के स्त्री सूर्य देवता के, तेकर से दो पुत्र होइस, एक झन के नाम अश्वनी अउ एक झन के नाम कुमार। हाँ, अश्वनी कुमार कबे तेके नाम सही लागथे, लेकिन अलग-अलग हे, अश्वनी अउ कुमार। ओमन देवलोक के वैद्य हे। हाँ, ओमन ल पेरा सीटा वइसे सूजी बेधे नइ लागे। ओकर हाथे म कमाल हे अश्वनी कुमार के। छी दी त तोर बुखार उतर गे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बात। अश्वनी कुमार मन ल आवाज लगाए लगे। कोन? व्यास नारायण महाराज। अश्वनी कुमार, अश्वनी कुमार, अउ तुरा चले आना। तुरा चले आना। तुरत आकर, जय हो। तुरत आकर ऑपरेशन कर जाना। ऑपरेशन कर जाना। तुरत आकर, तुरत आकर ऑपरेशन कर जाना। ऑपरेशन कर जाना। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे। कतका जुवार बंद होतिस ते जातेंव कहाथे। कहिस, हाँ, अभी उझारत हे वो, समझ गे, मोला कहाथे कहिके, वो अब्बड़ जुवार के अइसे करे रहिस। भजस नहीं हे त तोला का करना हे, आए था नहीं आए। कइसे? भजो, नी भजहू त मैं अंगरी बताहूँ, नाम नी जानहू त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? सब ला ताली बजाना हे। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अश्वनी कुमार दोनों झन आगे, अउ आके कहे लगे व्यास नारायण ला, "प्रणाम महाराज।" कथे, "आओ, आओ, आओ।" "कइसे याद करे हो?" कथे, "देख न महाराज, 12 साल के गर्भवती हे, हे नी, अब प्रसव कइसे आही?" हाँ, अश्वनी कुमार मन कथे, "अइसने केस तो एको ठन नइ आए यार हमर करा। 10 महीना, ज्यादा से ज्यादा 12 साल के गर्भवती, हे नी?" हाँ, ये केछुआ जार होय होही भइया कहा, अइसन नहीं। तब 12 साल के गर्भवती, सब हाल बताइस गा, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 अइसे दान, अइसे, अइसे, अइसे। कइसे? गोलांडम जीव पर गे भइया। वो मिट्ठू पिला हे, तेला मारे बर शिव जी पिनाक बिच्छू ल भेज दिस। अब वो मिट्ठू हा, हे नी, अरनी गर्भ म प्रवेश कर लिस, अब वो नी निकलिस ददा। उही 12 साल हो गे, आज गर्भवती हे, मोर पत्नी प्राण ल बचा ले महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अश्वनी कुमार कथे, "फिकर मत करो महाराज, हे नी, प्राण बाँच जाही।" कहिस कमंडल ले जल निकालिन, अउ अरनी मैया के मुख में छींच दिन गा, बेहोश हो गे। हमन उल्टा करथन, कइसे? बेहोश रथे तेकर ऊपर पानी छींचथन, ओमन बेहोश करे बर पानी छींच दिन। कइसे? हाँ, बेहोश हो गे, ऑपरेशन कर दिन ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऑपरेशन करिस तब, हाँ, 12 साल के लइका, हे नी, उहाँ गर्भ म प्रवेश हे, भजन करत हे भगवान। तग, हे नी, रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 भजन करत हे, वो लइका निकाल दिन ददा चिंगी चंगा धर, 12 साल के लइका, कइसे? अउ जइसे निकालिस हे, फेर ऑपरेशन कर दिन, हाथ अइसे कर दिन ददा, एक दो तीन, 50 डोमरी कहे, कइसे? देवता हे ना, थोरे सिलत रही। हाथ ल अइसे कर दिस, इहाँ ले फोकस निकलथे देवता मन के। मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हे। अंधियार में एको कनी दिखतिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऑपरेशन हो गे, अरनी माता होश में आ गे। व्यास नारायण कथे, "काला खाही?" कथे, "मनमाने, हे नी, रायता खवा कही चुनवाई।" आजकल गर्भवती रथे, ऑपरेशन होथे, ते मन ल कथे, "खट्टा वट्टा नइ खाना हे, वजन काम कहीं नइ करना हे," कथे, "जा नंदिया में डुबका डुबा के आबे जा।" हई नानमुन ऑपरेशन करता थोरे, वो दिन ले त ऑपरेशन खुले, ओकर बबल जानती। सब वेद पुराण में वर्णन हे। वैज्ञानिक बनत ते मन कहाँ बनत हे? सब वेद पुराण अध्ययन करथे। डॉक्टर बनत ते मन कहाँ से बनत हे? सब वेद पुराण अध्ययन करत हे। सबले बड़े वैज्ञानिक कोन हे? रामायण में आरती में गाथे, "वाल्मीकि कवि ज्ञान विशारद।" वाल्मीकि विज्ञान विशारद। सुक सनकादि शेष अरु सारद। सुक सनकादि शेष अरु सारद। वाल्मीकि विज्ञान विशारद। वाल्मीकि विज्ञान विशारद। ये बात हे, वाल्मीकि विज्ञान विशारद। ये दुनिया में विज्ञान विशारद करने वाला कोन हे? वाल्मीकि। अब वाल्मीकि कोन रहिस हे? अगले जनम के डाकू हो। रत्नाकर नाम के नौ हड़िया जनेऊ रखे रहिस मर्डर करके। साधु ब्राह्मण के नौ नौ हड़िया, एको कनी गा। कइसे? हाँ, नौ हड़िया। अउ उल्टा नाम जप के ब्रह्म ज्ञानी बन गे। राम नाम में अतका पावर हे नी। हाँ, नारद जी गुरु बनिस तब कहे लगे, तोला राम राम कहे नहीं। हाँ, अब ये आसन वासन लगात ले भुला गे ददा। का किहिस हे वो साधु कथे, मरा मरा किहिस ना, का रात दिन मर्डर करके टकरा हे। अब भोसे अउ छटपटाए त हाँ, मरा, अइसे कहे हे। हे नी? त मरा मरा कहि टकरा रहिस हे, त राम कहे ल कहे रहिस हे, मरा मरा शुरू कर दिस हो। तब, अरे उल्टा नाम जपत जग जाना, रामा सिया रामा। उल्टा नाम जपत जग जाना, रामा सिया रामा। वाल्मीकि भय ब्रह्म समाना, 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 रामा सिया रामा। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। शोर होगे ना। तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ऑपरेशन कर दिन, हाँ, निकाल दिन लइका ल गा। अश्वनी कुमार मन अंतर ध्यान अउ लइका तपस्या में बइठे हे। हाँ। अमर कथा सुने हे, जइसे वो लइका ल होश आइस नी, खड़े होके 12 साल के लइका, अउ नार फूल ओरमे हे ते सट में खांद में टांग डारिस। नार फूल ला, वो नार फूल थोरे सिना हे, 12 साल के लइका हे। अउ प्रणाम करे लगे माता ला, प्रणाम, हाँ माता, प्रणाम पिताजी। हाँ, प्रातः काल उठ के रघुनाथा, माता पिता गुरु नावही माथा। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। ओकर आशीर्वाद बिना भगवान के काम नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान संग जन्म लेते माता पिता के प्रणाम करे, अउ आज हमन पाँव नहीं परबो तब दाई ददा के, गुरु के, तब हमर जीवन में कल्याण हो सकथे? नहीं हो सके। कइसे? आजकल बड़ विचित्र हे, बाई आथे त हम दाई भुला जाथे आदमी। बाई आगे त दाई भुला गे, दाई कहाथे रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे बा। अभी साइकिल पंचर हे त बिहनिया लेगहूं कहे। अउ देव कर बाई कहान दे, चल न जी वहां से आए। हाँ चल बइठ, रिंग टूटे कहीं टूटे देखे जाए। दाई मर जाए, मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। मैं नहीं कहात गा बाई बात मत मानो कहिके, बाई तो जीवन संगनी हे, ओकरो बात मानना हे, लेकिन माता जियत हे तब तक तो ओकर सेवा कर दे। कइसे? दाई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटी बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुआर होथे महतारी बेटा। बुढ़ाप काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। तेकर ले बेटी बेटा करते हो कहीं रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नहीं। अउ जेमन दाई ददा के सेवा नहीं करत हे, उसने बेटा मन वहां चिकमिकी बांध के वह चंद्रहासनी जही, चलो बुलावा आया है, माता जा महानदी में बुड़बे मारबे उधर। कइसे? वो तिरस्कार करथे वो दुर्गा। काबर? 9 महीना तोल कोख में राखिस, अपन प्राण ला सौंप के तोल पैदा करिस, अपन नी खा खवाइस पियाइस, बढ़ा बुढ़ा दिस, जायदाद के मालिक बना दिस, बर बिहाव कर दिस, तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर वो दुर्गा हे तेकर होबे। गेट आउट रे, उधर जा कथे हो। कइसे? त दुर्गा का आशीर्वाद पाना हे ना? हाँ, त माता के चरण सेवा करना पड़ही, अउ माता आशीर्वाद दे दिस, तहन जम्मो देवी देवता आशीर्वाद दिही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो माता पिता का आशीर्वाद लो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष। भजो मैं देवता चघा दूं। मोल नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल थमन धर के घुमात, सब ल ताली बजाना हे, ददा मन ल झलो, माता मन ल झलो, जोरदार, हे नी? तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। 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 नारी, सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। भस्मासुर ला भस्म कर डारे, फिर जग राखे न्यारी। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सबले बड़े देवी माता अउ सबले बड़े देवता पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर आशीर्वाद बिना कोई काम सफल नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, दान दाता मन सब चल दिही, नाव बोल देव कहा। हाँ, भगवान के चरण कमल में। हाँ, गुरुवारी राठिया, बुधवारा सिदार, 50 रुपया नहरपाली से। हाँ, 50 रुपया गुरुवारी राठिया। यश डरसेना के ओर से 100 रुपया कुनकुनी से, हाँ, खुशी सिदार कुनकुनी से 50 रुपया, तारा यादव कुनकुनी से 100 रुपया, योगिता एवं हितेश राठिया कुनकुनी से 50 रुपया, अजीत डरसेना कुनकुनी से 100 रुपया, भूमि एवं नमन कुनकुनी से 50 रुपया, झिलमिल एवं खुशबू एवं खुशिका कुनकुनी से 200 रुपया, रुपेश एवं कपिल, हाँ, कंवली से 100 रुपया, भावेश राठिया 100 रुपया सिंघनपुर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हैं। जगदीश साहू जीवरी से 100 रुपया, मुकेश डरसेना, रेखा डरसेना कुनकुनी से 200 रुपया, काजल पटेल कांसी चुआ से 50 रुपया, 100 रुपया रोशन राठिया एवं होनिशा राठिया कुनकुनी से, मयंक जायसवाल कांटा हरदी से 50 रुपया, देवलाल चपले से 30 रुपया, नारायण सिंह राठिया बर्रा से 101 रुपया, सनीराम यादव आमापाली से 50 रुपया, खैर सिंह राठिया कुनकुनी से 200 रुपया, मयाराम जायसवाल आमापाली से 50 रुपया, कामता कोरबा से 50 रुपया, अंबिका सिदार, भोज कुमार सिदार कांटा हरदी से 50 रुपया, रामचरण भांठा से 100 रुपया, तुलसी डोंगा ढकेल से 50 रुपया, लुसुराम राठिया भालूनारा से 100 रुपया और लक्ष्मीन साहू उप सरपंच गुर्दा से 50 रुपया, विद्याधर सिदार नहरपाली से 100 रुपया, श्यामलाल मेहर गुर्दा से 50 रुपया, लाल कुमार नागवंशी, हाँ, सोनबसा है ना? हाँ, सोनबसा से, हाँ, 200 रुपया, हाँ, रुद्र पटेल, ओमकार पटेल, उप सरपंच विजय कोट से 100 रुपया, देवेंद्र कुमार साहू, हाँ, सोनबसा से, हाँ, 100 रुपया, चंद्रेश नागवंशी डूमरपाली से 100 रुपया, अजय कुमार चौहान सोनबसा से, हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। ईशा टिकेश्वरी एवं डरसेना प्रिंसी कानाकोट से 200 रुपया, धरनीधर यादव हरदी झरिया से 100 रुपया, ललित कुमार पटेल चपले से 201 रुपया, घनश्याम डरसेना 100 रुपया कीर्तिमाल से, और सोनू डरसेना एवं सुमन डरसेना कुनकुनी से 100 रुपया, नीति यादव चपले से 50 रुपया, चंद्रा टेंट हाउस, हाँ, महुआपाली से, हाँ, 100 रुपया, लक्ष्मी प्रसाद वारेन, हाँ, सरईपाली से 100 रुपया, लोचन गुरुजी एड़ूकला से 100 रुपया, राम साय यादव एड़ूकला से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। चंद्र भानु यादव राबो से 200 रुपया, गोपाल राठिया कुनकुनी से 50 रुपया, अमर साय राठिया कुनकुनी से 50 रुपया, मोहित राम राठिया कुनकुनी से 100 रुपया, कृपाराम रजघटा से 200 रुपया, श्यामलाल राठिया कुनकुनी से 100 रुपया, ईश्वरी डरसेना भोला भवन, हाँ, करपीपाली से 50 रुपया, राजेंद्र राठिया कुनकुनी से 100 रुपया, मिलन प्रसाद श्रीवास, हाँ, धुरकोट से 100 रुपया, लीलाप बसनाझर से, हाँ, 50 रुपया, कपिल श्रीवास, हाँ, सोनबरसा से 50 रुपया, संतोष कुमार राठिया, हाँ, डोंगा ढकेल से 50 रुपया, तोरन डरसेना राबो से 200 रुपये द्रव्य दान अर्पण, प्यारी लाल राठिया पोस्टमैन कुनकुनी से 150 रुपया, नंद कुमार सिदार बैसपाली से 100 रुपया, शिव सिदार एड़ूकला से 50 रुपया, सौकी लाल राठिया कुनकुनी से 100 रुपया, पंडित राम पंडरीपानी से 100 रुपया, भारत लाल पटेल पामगढ़ से 50 रुपया, कमलेश यादव कांसीचुआ से 200 रुपया, भूमिका लेडीज टेलर खरसिया से 200 रुपया, सनत कुमार पटेल पंडरीपानी से 100 रुपया, राजकुमार यादव टेमा से 100 रुपया, कमल राठिया, घनश्याम राठिया कुनकुनी से द्रव्यदान, प्रेमलाल राठिया रक्सापाली से 100 रुपया द्रव्यदान अर्पण करे हे। अनुज राठिया कुनकुनी से 500 रुपया, हाँ, लिकेश डरसेना कुनकुनी से 100 रुपया, होलीराम, हाँ, हाँ, बोतलदा से 100 रुपया, हिना यादव कुनकुनी से 500 रुपया, परमेश्वर, मोहनी मती, मोहन मती एवं हेमा हिमांशी कुनकुनी से 100 रुपया, रामकुमार राठिया, भुवनेश्वरी बाई, जितेश राठिया कुनकुनी से 100 रुपया, हिना यादव कुनकुनी से 500 रुपया, सीताराम डरसेना गोठान समिति अध्यक्ष कुनकुनी 500 रुपया, अर्जुन राठिया कुनकुनी से 50 रुपया, परसराम डरसेना कुनकुनी से 50 रुपया द्रव्यदान अर्पण, शोभा कुमारी राठिया 100 रुपया, हाँ, कुड़ेकेला से, परी राठिया एवं प्रकाश राठिया चंद्रशेखरपुर एड़ूकला से 100 रुपया द्रव्यदान, गोमती राठिया चोड़ा से 50 रुपया, संजू कुमार रात्रे कुनकुनी से 110 रुपया, नवरत्न राठिया चोड़ा से 50 रुपया, हीरालाल राठिया चोड़ा से 50 रुपया, माखनलाल कुनकुनी से 50 रुपया, नैनिका राठिया कुनकुनी से 50 रुपया, गोविंदू राठिया चोड़ा से 50 रुपया, लिसिका एवं नेहा राठिया चोड़ा से 100 रुपया, भूपेंद्र राठिया एवं लीना राठिया चोड़ा से 100 रुपया द्रव्यदान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। उदल राठिया कुनकुनी से 100 रुपया, दाताराम राठिया सिंघनपुर से 100 रुपया, सविता वैष्णव खरसिया से 100 रुपया और शिव कुमार वैष्णव खरसिया से 100 रुपया, देवांशु डरसेना कुनकुनी से 100 रुपया, मयंक राठिया कुनकुनी से 100 रुपया, प्रेम शंकर लहरे कीर्तिमाल से 100 रुपया द्रव्यदान अर्पण करे हे। भगवान हाँ, भगवान के चरण कमल में हेम सागर एवं जय लक्ष्मी डरसेना, हाँ, यूट्यूबर आपका फैन, छोटे डूमर से, डूमरपाली से 100 रुपया, महेशी डरसेना छोटे डूमरपाली से 50 रुपया, मोहन रजकट्ठा से 100 रुपया, प्रकाश राठौर लोहाझर का, लोढ़ाझर से 50 रुपया, कपलेश्वर एवं जयदयाल पटेल टेमटेमा से 100 रुपया द्रव्यदान अर्पण करे। भगवान मनोकामना पूर्ण करे। जय होवय भैया तोर जय होवय, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवे भैया तोर जय होवे ना, दान के देवैया तोर जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवे ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवे भैया तोर जय होवे ना, दान के देवैया तोर जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर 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 नाम, सिया राम राजा राम। मंगल भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। राजा राम जानकी रानी। राजा राम जानकी रानी। आनंद अवधि अवध राजधानी। आनंद अवधि अवध राजधानी। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम। सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल के लइका जनम ले हे, अउ होते साठ नार फूल ला अपन कंधा म टांग डारिस ददा। अउ कंधा म टांग के माता ल प्रणाम करथे, "प्रणाम माता जी।" कथे, "खुशी रह बेटा, अब मोला आज्ञा दे, मैं तपस्या करे बर जाहूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मैं तपस्या करे बर जाहूं। अइसे किहिस तब तो कहे लगे, "बेटा, 12 साल ले मोर कोख में रहे रे, दुनिया में जइसे कोई पुत्र नइ रहय, कोई माता जनम नइ करे, तइसे हमर चरित्र होहे। कम से कम नामकरण ल तो होन दे बेटा।" दुनिया जान डारे के 12 साल ले गर्भवती रहिसे अरनी माता, त कम से कम ओकर गर्भ से पुत्र आहे कहिके। कइसे? दुनिया मोला, हाँ, कई झन बीमारी ही नइ कहे बेटा। अइसे कहि कहे लग गे, त कतको बड़ तपस्वी बन जा, कतको बड़ महान पुरुष बन जा, माता पिता के आज्ञा के पालन नइ करही नी, त वो तपस्वी नइ हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, "ले ठीक हे माँ।" अइसे किहिस तब तो छट्ठी के निमंत्रण दे लग गे। 12 साल के लइका हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा मन ल नेवता दिस, व्यास नारायण शिव जी के दरबार में चल दिस। हर हर महादेव। कथे, "आव, आव व्यास नारायण।" "पैदा होइस गा?" कथे, "काला पैदा होही, वहाँ ऑपरेशन करवाए हन तब अइसे।" कइसे? 12 साल के पुत्र हे महाराज, अउ ओकरे नामकरण आपे के श्रीमुख से हो जाय, एकरे सेती आए हन। कथे, "ले ठीक हे भई, आबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े संत मन सब चले लग गे। व्यास नारायण करा पुत्र आहे तेकर बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा जात हे, सब भजन करत करत, हे नी? हाँ। श्री राम जय राम, जय जय राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये लइका, हव, ये लइका ल देखो वो, ये बरफ खात हे ते लइका काकर ए, गंवा गे हे कहात। हव, कहाँचो होही लइका मन, एकर माता पिता मन ध्यान दो भइया। ये मंच ला देखो, ये लइका बरफ खात हे। एला बरफ ला धरा दिन, एकर दई ददा मन कहाँ चल दिन कथे। ये तो सब बात हे। मैं पहिली ओकरे सेती चेताय रहेंव का, अपन अपन लइका ल संभालो कहिके करा। नानचन रही तेला, हे नहीं? का नाम हे तोर नाम बाबू? का नाम हे बता? कव्यांश। हाँ, कव्यांश कुमार हे ये लइका के नाम। हाँ, गांव के ते बाहर के ते मन ध्यान दो भइया। हाँ, ये दा। हाँ, ले आ, आ दे, आ लेके जा। हव, कइसे करबे, लइका मन घलो बरफ खात खात बुलक दिस होही कनो दा। हे नहीं? हव, खोजत हे बिचारी, ये स्टेज में आ गे। देखे, बरफ खावाबे तेकर फल ला। हाँ, त लोग लइका ल संभालो दाई हो। हाँ। अब होथे लइका मन काबर बुलुंग बालंग एती ओती। अब कई ठन अब एकर लगे हे, हे नी? हाँ, वो में कूदत हे कहात, वो यहाँ धार चघ गे त गड़बड़ नहीं होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। सब ध्यान दो कथा में, अंते नहीं, झूम जाओ ताली बजा, हे नी? हाँ। झूम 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 मेरे मन, राम रस पी पी के झूम मेरे मन। झूम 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 मेरे मन, राम रस पी पी के झूम मेरे मन। झूम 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 मेरे मन, राम रस पी पी के झूम मेरे मन। झूम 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 मेरे मन, राम रस पी पी के झूम मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन, कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन, कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। सीताराम राधे श्याम बोल मेरे मन, सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो व्यास नारायण छठी निमंत्रण दिस तो शिव जी महाराज नांदिया बइला म बइठ के सब चले आत रहय। संत महात्मा मन बइठे हे, लइका ल देखिन के प्रसन्न, 12 साल के लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करबे त करोड़ों जन्म पाप धुल जथे पावन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार शिव जी अउ पार्वती पहुंचे लग गे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ, जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान। जय। हाँ, एक सूचना हे, हमर विधायक महोदय जी अउ कैबिनेट मंत्री के आगमन होत हे, हे नी? अउ ओकर स्वागत करना हे, आप ला सब ला रुकना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कतेक समय लगही ते जल्दी कराओ। हाँ, ओमन ला बलाओ, काबर 7 बजे आरती करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर बाद 9 बजे फिर प्रारंभ होना हे, त यहू मन ला खाए पिए के समय मिलही तब तो भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 9 बजे कथा फिर प्रारंभ हो जाही। हाँ, अब ओमन ला जल्दी फोन करके जल्दी बला लो। अउ फिर अभी देरी होही, फिर 9 बजे के बाद आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर व्यास नारायण महाराज शिव जी देख के स्वागत करे लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आगे, पार्वती बइठिस हे, तब तो लइका उठ के प्रणाम करे लग गे। "प्रणाम प्रभु," कथे, "खुश रहा, हर हर महादेव।" आशीर्वाद दे लग गे। पार्वती ल पाँव परिस लइका, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पार्वती ल पाँव परिस तब कहे लगे, "खुश रह बेटा, दुनिया ल सुख देबे रे।" तब व्यास नारायण शिव जी ल कहत, "महाराज, इही लइका हरे, एकरे नामकरण करना हे, इही लइका हरे।" तब पार्वती का कहत हे, "जा दुनिया ल सुख देबे।" शिव जी कथे, "राम कथा सुन के शुक के अंडा से एकर उत्पत्ति होय।" शुक मतलब मिट्ठू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम कथा सुन के शुक के अंडा में एकर उत्पत्ति होय हे। अउ पार्वती कहत दुनिया ल सुख देबे कहिके, त अउ दूसरा का नाम धरहूं ददा? व्यास नारायण, ए लइका के नाम सुन किहिस, कइसे? एकर नाम जी सुखदेव होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी सुखदेव होही। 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 राम राजा राम, सिया राम राजा राम। राम राजा राम, सिया राम राजा राम। राम सिया राम राजा राम सीताराम। राम सिया राम राजा राम सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका के नाम सुखदेव होही, सुखदेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्या आशीर्वाद हे मोर, एकर नाम सुखदेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुखदेवा नहीं दादा, सुखदेवा नाम पड़े ओकर। काबर दुनिया सुख दे बर जनम ले हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आशीर्वाद दिस, सब अंतर ध्यान हो गे, सब महात्मा मन जात हे, तब तो लइका पाँव परे लग गे माता पिता ला। पिताजी, मोला आज्ञा दे, हे नी? हाँ, मैं तपस्या करे बर जाहूँ। निकले लग गे लइका, तब तो महतारी रोए लग गे, बेटा, ते तपस्या में जात हस लाला, तोर बिना मोर जीवन कइसे बीतही बेटा, मैं का करों लाला रे। हाँ, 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 माँ के ममता बड़े ना, लइका कतको बड़े रहय, ओकर बर छोटे च। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका चले लग गे, अरनी मैया रोवत हे, व्यास नारायण पीछू डहर जाए लगे, बेटा, अरे झन जा ना, इहिंचे तपस्या कर ले बेटा, ते हमर नजर से ओझल मत हो। पुत्र प्रेम में फंस गे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त जे राम नाम कथा सुने हे, हाँ, हमर कथा सुने हे, तेला प्रेम, हाँ, अकारण प्रेम, हाँ, ओला भरमाए नहीं सके दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया माया के बाजार हे, अब माया के बाजार से विरक्त होके भगवान के भजन करे बर चले जात हे व्यास नारायण। पीछे पीछे व्यास नारायण चले लग गे, आघू आघू, हाँ, सुखदेव महाराज जात हे। मेरे राज दुलारे आजा, मेरे प्राण आधारे आजा। मेरे राज दुलारे आजा, मेरे प्राण आधारे आजा। तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम्हें मिलोगे कहाँ, मेरे राज दुलारे आजा, मेरे प्राण आधारे आजा। तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, मेरे राज दुलारे आजा। रोए लगे, धर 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 रोवत हे पुत्र प्रेम में, तय तो विरक्ति हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सिया राम मैं सब जग जानी, अउ करहूँ प्रणाम जोरी जुग पानी। संत महात्मा मन सब ला, हाँ, भगवान के रूप समझथे, चाहे वो माता हो, चाहे पिता हो, चाहे कोई भी जीव हो, ते तो विरक्त होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले जात रहय, व्यास नारायण पीछे पीछे जात हे, त आगू में एक ठन सरोवर मिलिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगू में एक ठन सरोवर हे नी, अउ सरोवर मिलिस ते में ओकरे उमर के छोकरी मन नहात रहय। काकर उमर के? वो लइका जात हे सुखदेव तेकरे उमर के। प्रेम से बोल शीतला मैया की जय। अउ नहात रहय तब वो लड़की मन देखिन ओला। हाँ, ये तो विरक्त हे, स्त्री अउ पुरुष में भेदे नहीं जाने, अउ भेदे नहीं जाने तेकर से का पर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर कर पर्दा नहीं करिन, सुखदेव महाराज नहा गे, अउ उहाँ व्यास नारायण पहुंचिस, हे नी? अउ व्यास नारायण पहुंचिस तहन वो छोकरी मन, हाँ, पर्दा करे लग गे गा, कपड़ा लत्ता संवारे लग गे। व्यास नारायण घटना ल देख के कथे, कस बेटी हो, मैं तुम्हर पिता के तुल्य हूँ, है नी? अउ तुम्हर जवान, हाँ, उम्मर के लड़का गिस तेकर कर तुमन पर्दा नहीं करे। अब मैं तुम्हर पिता के उम्मर हों, तेकर मोर कर पर्दा करथो। कहे लगे महाराज, वो गिस ते विरक्त हे, वो स्त्री अउ पुरुष में भेद नहीं जाने वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आप गृहस्थी हो, कैसे? आप स्त्री हे, पुरुष हे, दे छोकरी हे, दे छोकरा हे, एमे भेद जानथो, एकर सेती हमन हा पर्दा करेन। काबर? आप माया में लिप्त हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? गृहस्थी जीवन में रहि के जे बैरागी बनही, तिही बड़े साधु हे दादा। कैसे? जे कहींच ला जानेच नहीं हे, है नी? हाँ, वो माया में फंसेच नहीं हे, तेला छोड़ना सब सरल बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहीं चीज ला खाएच नहीं हे, ओला दूसरा गोठियाही ते जानबे ओकर बारे में। कैसे? रसगुल्ला नहीं खाए हस त ओकर चासनी के स्वाद ल पाबे, जानबे का? कैसे? त कोई चीज ला अनुभूतिच नहीं हे तोला, त ओला त्यागना तो स्वाभाविक बात हे। अरे ओला जान के त्यागबे तब ते सही साधु हस जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। आना जाना लगे लगातार रे संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। संगवारी रे। ये ताली ल बजाओ, अभी आगू म आहे ते मन। तुम्हर भाग ल सहारा, पाछू आके आगू म बइठ गे हो तेला। कैसे इहाँ जगह नहीं पूरत रहिस, है नी? तुम्हर भाग सहाराए के लइक हे दई हो। जे आगू म आके बइठे हो, कम से कम ताली ल बजाओ। तब बड़े बड़े साधु मन हा इही माया के चक्कर में अउ धोखा खा जात हे दादा। एक झन साधु रहा, है नी? एती ल देखना, वो अंते ल देखथस। एक झन साधु रहय, त अमरइया म निवास रिहिस ओकर। पहिली साधु संत मन काकरो घर नी जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहिली कुआं कोड़वाय, सरकारी कुआं, 12 बाई 12 वाला। त अमरइया में आमा के अमरइया रहय, तेमे कुआं पार में ओहा भजन करत रहय वो साधु मंझनिया के बेरा, रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम, अइसे कहाथे वो साधु। है नी? अब उही डहर ले बरतिया मन आगे दादा, गंवन लेवा के। है नी? त पहिली बरतिया मन कामे जाय गाड़ी बइला म, ओ दारी बोलेरो ओलेरो नी रिहिस। किसे? थोरी स्कॉर्पियो म जातिन, गाड़ी बइला। त गाड़ी बइला म दुल्ही दूल्हा बइठे हे, आगू म बरतिया मन नाचत हे, अउ दूल्हा डउका के ओकर ददा ह सादा सादा धोती बंगाली पहिरे हे, अउ बंगला पान खाय रहय, अउ दू ठन आगू दांत टूटे हे, त पान के रसा ह बंगाली म चुचवाय। पहिली के मन पान खाय नी, त एको कनी नी चुचवातिस त पाने नी खातिस ओ। अइसे। हाँ। पान खाय, अब पान खाय त रसा चुचवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काय होगे? काय लगिस? हाँ, ओला खींच दे रिहिस का? धन तो आदमी ल नी खींचिस। अउ कपड़ा ल तीर दिस ते बन गे, आदमी चले खींच देतिस त। हवा का हे? हाँ, ले रहन दे भाई, मत चालू कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमरइया म बइठे त बरतिया मन जात रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बरतिया जात त साधु भजन करत हे ना, रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। अउ ओती ले बरतिया आत हे गा, एके सुर के बाजे, पहिली के बाजा, झझर अंगना कनक झझर, तोला नाचे बर हे त नाच, नहीं त भाग। अब तो वहाँ गाना के हिसाब से बजाथे, पहिली परघनी बाजा एके सुर ले, कनक झझर, कनक उच्च बाजा पहिली। अब बजात आत रहय तेला, ये भजन ल भुला गे गा। वो बरतिया ल देख डारिस, अब बरतिया मन जात हे। हाँ, अब दुल्ही दूल्हा ल देखिस, त दुल्ही दूल्हा ल देख के हाँसत हे, है नी? अउ दूल्हा दुल्ही ल देख के हाँसत हे। देख तो हमला सुंदर पति मिले हे कहिके दुल्ही हाँसत हे। दूल्हा कहाथे सुंदर पत्नी मिले हे कहिके वो हाँसत हे। एला देख के साधु हाँसत हे। ये साधु भजन करत रहिथे, रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। हाँ, ये भजन ल भुला गे, वो दुल्ही दूल्हा हाँसत हे, तेला तो समझ आथे। ये साधु देख के हाँसत हे, ते का समझही? बिन समझ के। कइसे? वो भजन ल भुला गे, अउ वो दुल्ही दूल्हा ल देख के मोहा गे ददा। अब देखत वाले देखही जी, त दिखही तिहाँ ले देखबे, नी दिखही थोरे देख डारबे भाई। अउ सोचे लग गे वो साधु हा, हाँ, वो कुआं पार में ढलंग गे। अउ कहाथे, "हे भगवान, ते दुनिया में कइसे जोड़ी जांवर बनाए हस? देख तो, वो दुल्ही दुल्हा सुंदर फबे हे, हे नी? हाँ, ले तो, मत चालू कर कहाथों का? तमाशा कराथस, कथा ल बिगाड़थस, तोला तीर दिही ता।" हमन ला झचका डारथे। झन कोचक कहाथों त अउ कोचके ऊपर। नी लागे, हाथ चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु ढनगे हे अउ ढनगे ढनगे कहाथे, "देख तो कतका सुंदर जोड़ी जांवर बने हे।" कइसे? वो छोकरा कही नाश्ता बना दे, कही तहन पोहा बनाही। भात रांध, कही भात रांधही। गोड़ हाथ पिराथे, कही गोड़ हाथ सेवा करही। माथा पिराथे, कही झंडू बाम लगही। अब मोर माथा पिराथे, कइसे पथरा म ठेसों? अइसे कहा। देख साधु के भाव बदल गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ओमे अमरैया में ढनगे ढनगे नींद पर गे जी, मंझनिया के बेरा। अउ नींद पर गे तब सपनाए लग गे साधु। अउ सपनात सपनात का सपनाथे, मोरो बिहाव हो गे हे कहा। वो डढ़ियारा।